छो परेशान है रानी? तुझो ही कुंदर मुर्स भो तो तोखे बियो मुर्स मिली पवंदो। हाँ माई हाँ, इहा का वडी गाल आ छा? जेकरे हिन जे मुर्स सां गॾु तुंहिंजो बि मुर्स मरी पियो त तोखे बि बियो मिली पवंदो। खैर गुर माई, ॻाइण कंहिं जाइ जी खैर गुर। हाणे जेकॾहिं राणीअ जो मुर्स मरे त भली मरे, पर जे तुंहिंजे मुर्स जी ॻाल्हि थी कयां त पेरनि हेठों ज़मीन निकिरी थी वञे पई। तुझो मक़सद छा आहे? तूं असां ॿिन्ही खे पाण में विढ़ाइण थी चाहीं न? मां तव्हांखे विढ़ाइण कोन थी चाहियां पई, मां सिर्फ़ सच जा ॿ अखर ॿुधाइण थी चाहियां, जंहिंखां हीअ राणी मुंहुं मोड़ियूं थी वते पई। जॾहिं मुड़ुस मुड़ुस न पोइ ख़बर पवंदसि त मुड़ुस ज़ाल जे लाइ कहिड़ी माना थो रखे पियो। जॾहिं हीअ छोरी बेबाह वारी ज़िंदगी गुज़ारींदी, घोड़ा गाड़ींदी, पोइ हिन छोरीअ खे ख़बर पवंदी जॾहिं हिन जे नक जो कोको लाहींदियूंसीं। मां त चवां छॾियो छॾियो मूंखे, कुझु बि न थियो मुंहिंजे मुड़ुस खे, छॾियो मूंखे। बसि करे वेहो अंबड़े, इलाही पकड़ लागे। चलायो मुझे छोड़ियो, कुझु बि न थियो मुंहिंजे मुड़ुस खे। कोको लाहिस, कोको लाहिस। छॾियो मूंखे, मां त चवां छॾियो मूंखे। न इएं नथो थी सघे, मां न आहियां बेवा, मां न आहियां बेवा। राणी राणी पर मूंखां हिन घर में सभिनी खां वधीक मुंहिंजी दुश्मन तूं आई। पर ॻाल्हि ॿुध ॾाइण, असांजी छोरी जो मथो तो ख़राब कयो आहे तो। हाणे छोरी हक़ीक़त खे ॼाणे वई आहे त हुन जे ज़िंदगीअ जे बर्बादीअ में हुन जा भाइर आहिनि, उन्हनि जो हथ आहे, ऐं तूं बि उन में भाङे भाईवार आहीं। बस हाणे बस, वात बंदि रख पंहिंजो। जे अॼु खां पोइ तो पंहिंजो वात खोलियो आहे न, ही ज़ुबान काकड़ियो न कढ, कैंची सां कटे छॾींदी सही। अरे तूं कैंचीअ सां ज़ुबान कटे या छुरीअ सां कटे या खणी मूंखे मारे छॾे, पर हीअ भागन भरी हाणे सच चवण खां कोन रहंदी। तव्हां कुझु न करे सघंदो अदा, मां चवां थी त मूंखे इजाज़त ॾियो त मां भले सां भाॼाई न, या तूं ॻाल्हि ई न कर। रुस्तम त छा, असां सभिनी खे जेकॾहिं मारे विझनि न त ॾाढो तूं हुननि ज़ालिमनि वटि भलो सां खणी न वञजाए। हिन वक़्तु मुंहिंजो पुटु हुननि वटि क़ैद आहे, जेकॾहिं रुस्तम जी जाइ ते रब हुजे हा त। चाची, अॼु तो सौट मुंह में फर्क करे छॾियो।
छा चवंदी हुई चाची त तव्हां ॿई मुंहिंजा पुट आहियो। इन में को भी फर्क कोन्हे। अॼु तूं न रबू न भाॼाईअ जो को बि ॾोह कोन्हे। मुंहिंजो ह्या छो न के मुंहिंजो त पोइ भाॼे पंहिंजो पाण खे कीअं संभाले सघंदी। मरी वेंदसि अदा। जेकॾहिं रुस्तम खे कुझु थियो न त मां मरी वेंदसि। मज़लूम सां ख़ुदा गॾु हूंदो आहे ऐं ख़ुदा कंदो त सौट रुस्तम खे कुझु बि कोन थींदो। सालमन जे हथ में आहे ऐं रोज़ तो गाने में पीड़जे ऐं तूं चई तो हुनखे कुझु बि न थींदो। न ॼाण त हिन वक़्त ताईं हुननि मुंहिंजे बचड़े सां कहिड़ो हशर करे छॾियो हूंदो। उहो हिसाब त हुननि खां ज़रूर वठंदासीं, पर सिर्फ़ हिकु चकर रुस्तम खे आज़ाद कराए वठूं। पोइ असीं माठ करे कोन वेहंदासीं। माठ करे रहण जो अंजाम ॾिसी चुको आहियूं बाबा। जेकॾहिं अञा बि असां सब्र कयोसीं न त पोइ लानत आहे असांजी ज़िंदगीअ ते। अॼु मां ॾाढो ख़ुशि आहियां चलो, ॾाढो ख़ुशि आहियां। तव्हां मुंहिंजे वॾे खां वॾे दुश्मन खे लेटाए मुझे दिल के सुकून नहीं छड़ियो। बाबा से जान चिन्ना मुझे है ना तो जजे पे अपन तो ने के मारिंदो या खारिंदो। बाबा से ने जबल जिंदा है। जैसी तने सा जबल के नथा मारे तेसी तने सा पूरी खुशी नथा मनाए सको। जबल यो जबल मुझे यो जीतामड़ो कदे कदे जीतामड़ा भी वडो कम करे विंदान। वो पंजो पूरो जोर रे जबल में तो लगाए छड़ियो। जिते भी नजर अचे खत्म करे छड़ियो। तको सुकून जो साफ पटियो। मुख्य त माण्हुनि जी ज़ुबान मथां यकीन ई नथो अचे त शेर खान खे को बहावल खान मारे वेठो आहे। मौत जी ॻाल्हि ग़लति न आयो हूंदी रबू। जॾहिं मां शेर खान खां अलॻि थी निकितो हुयुसि तॾहिं मूंखे ख़बर हुई त शेर खान तकड़ ज़रूर कंदो ऐं अंध में अची को न को ग़लति क़दम ज़रूर खणंदो। यार जबल तोखे ईअं करणु न घुरिबो। मां ईअं न कयां, पर शेर खान असांजी दुश्मनी जो रुख ई मोड़े छॾियो। हिते मां नाज़ा जी तलाश ऐं वलीदात वारनि खां पलांद लाइ तरसियल आहियां ऐं शेर खान जे करे असांजी दुश्मनी बहावल खान वारनि सां थी वई। जेकॾहिं ईअं न थिए त अॼु असां दरपदर न हुजूं। बहावल खान असांखे पनाह ॾेई चुको। यार हाणे छा सोचियो अथई? रबू अली जांच कयूं था। जेकॾहिं ॻाल्हि सची हूंदी त शेर खान जो लाश मिली वेंदो, न त पोइ ख़ुदा कंदो त इहो कूड़ हूंदो। यार कॾहिं कॾहिं दुश्मन पंहिंजे ॼार में फासाइण लाइ अहिड़ा कूड़ हणंदा आहिनि। मां मुर्सा जो मातम नथी कया।
मां त पंहिंजे नसीबनि ते थी रोवां। आऊं चवई थी नसीबनि ते पिटको छॾ, किथे इहो तुंहिंजो पिटको तुंहिंजे भाइरनि लाइ मुसीबत न बणिजी वञे। मां अकेली परेशान आहियां। अलाह के मूंखे वधीक परेशान न कर। मूंखे वधीक परेशान। अड़ी भागन भरी तुझा भाग, कल ताईं त छोरी आसमान ते पई उडरे, अज वरी पट ते पई आ। कोडी भी देर कोने जॾहिं हीअ छोरी पंहिंजे मथे में धूड़ विझी पंहिंजा जुंडा पटींदी ऐं दिलासे ॾियण वारो बि कोई कोन हूंदुसि। पोइ भागन भरी हिन जे आहनि रीहनि दाहनि ते झुमरियूं हणंदी, सेरा ॻाईंदी। डाई थी भेण, डाई थी। सब्र कर मरी भाउ जो चवण वठो। भेण नहीं असांजी। ओहे नया गाण ते मोर लगी वई बहार, ना बेड़ा लगी वई बहारी, लगी वई बहारी, बुलने लाती गुलहारी, लगी वई बहारी, मोड़ने लाती गाण ते मोर लगी वई बहारी। नचा मुके डैड डैड तू आई तू मां ओ मुझा मालिक तू ॾिसे पसे तू जे मां तो हारणा आया तो मुखे बर्बाद कर, जे न त हिन छोरीअ खे निस्त नाबूद कर। अहिड़ो सबक सेखारेसि, अहिड़ो सबक सेखारेसि जो पंहिंजे मथे में धूड़ विझी पंहिंजो पाण खे पिटी बि कुटी बि रहे ऐं दिलासे ॾियण वारो बि कोई न हुजेसि, कोई न हुजेसि। मुंहिंजो इंसाफ़ कर, इंसाफ़ कर, मां मिस्कीन जो इंसाफ़ कर। पाणनि जे दर जो माल पोठी ॾियां पई, गुज़ार तूं कई त मुंहिंजो इंसाफ़ कर। मरी वेंदो, वधाई तुंहिंजो भाउ मरी वेंदो। जेकॾहिं मूंखे मुंहिंजी हरफेली न मिली न त मां मरी वेंदुसि। बोला दादा, मरण तुंहिंजा दुश्मन हिक अरबेली त छा बस तुझे मथा हजार अरबेली निछावर करे छड़िया। ना दा ना मुखे हजार न मुखे वही अरबेली घुर्जे जेका मुझे नाव सां जुड़ी 7 ॾींहं वनवा में बैठियो। जेकर बेवस लाचार है मोहताज थी आई न मुझे अरबेली के नथो आणे सगी तो मुझे कफन वठी अच। मां हाणे जीअण नथो चाहियां, वठी अच मुझे लाइ कफन, वठी अच मुझे लाइ कफन।
ॾिस मुंहिंजे भाउ जी हालत ॾिस। जेकॾहिं मुंहिंजे भाउ खे कुझु बि थियो न त मां रुॻो तो हिक खे न मारींदुसि, पर तुंहिंजो पूरो खानदान ख़तम कंदुसि। हिकिड़ो ॿुधा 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 ॿुधाए त अरबेली किथे आहे? ॿुधाए ॿुधाए पंहिंजे हमराह खे हथनि सां गुम करे हलिया वलीदाद मथां एफआईआर दाख़िल कराइण लाइ मूंखे एतिरो त ॿुधाए। वो मूंखे छॾ सूबेदार साहब, मूंखे पहिरीं एतिरो ॿुधाए त तो पंहिंजो ईमान घणे में विकियो आहे। बुढ़ा पंहिंजी ज़बान बंदि रख। सुठी ड्यूटी पिया निभायो सूबेदार साहब, सुठी ड्यूटी पिया निभायो। मां चवां थो मुंहिंजो वधीक दिमाग़ ख़राब न कर, हितां हले वञ न त लॉकअप करे छॾींदोसीं। मां वञा थो सूबेदार साहब, पर हिकिड़ी ॻाल्हि यादि रखिजो, जेकॾहिं मुंहिंजे हमराह खे कुझु थियो न मां तव्हांखे कोर्ट ताईं ॻोल्हींदुसि, ऐं जेसि ताईं मूंखे इंसाफ़ न मिलंदो न मां माठ करे को न विहंदुसि। हल हाणे हलो, कोर्ट जो दर खुलियो पियो थी। वली अदा मौलादात खे छा थियो आहे? छो पंहिंजा अहिड़ा हाल कया अथसि? जन्नत तू समझाइस, तू इन दीवाने के समझाए। मुझी तो हिक बि नथो ॿुधे। चवे तो मां पंहिंजो पाण खे मारे छॾींदुसि। जन्नत जेकॾहिं ही मरी पियो न जिंदा रही मां बि कोन सघंदुसि। त पोइ आणे वियो न मुंहिंजी अरबेली। आणे वियो न मूंखे मुंहिंजी अरबेली। ॾिस जन्नत ॾिस, हिन चरे खे सबुर नथो अचे। थोरो तो सबुर करे न। जेकर हिन जी अरबेली आसमान ते बि हूंदी उतां बाणे हिनखे वापसि ॾींदुसि। वली दादा अब हाणे चओ पंहिंजे भाउ खे त अरबेलीअ खां आङुर चूसे छॾे। बंदि रख पंहिंजी ज़बान खे त बिना कफन जे दफन न करे छॾे। वली वली कुछ समझ का कम वठ। ही जो कुछ भी असां सां थी रहियो आहे न सब हिन ॾाइण जूं बददुआऊं आहिनि। ॾींहुं राति झोल खणी असांखे पिटे थी, असांजी ख़ुशियुनि खे मातम में बदिलाए छॾियो अथसि। जेसि ताईं ही ॾाइण हिते हूंदी न असां ख़ुशियुनि लाइ सिकी मरंदासीं। मां त चवां थी वली लत हणी हिन ॾाइण खे का तड़े कट, पोइ वञी को सुख जो साह खणूं। त पोइ कढ हिन निभागीअ खे घर खां ॿाहिरि। सिर्फ मौलादात जा ही हाल नाहिन, हिन त राणी जा बि कन भरे हुनखे बताल करे छॾियो आहे।
तूं छा थी सम्झी त मुंहिंजो घर बर्बाद थींदो त छा मां ॿियनि जा घर आबाद थियण ॾींदुसि? जेकॾहिं मुंहिंजे भाउ खे कुझु बि थियो न त सावण वारनि सां गॾु तव्हांखे बि चेहरो दफ़न करे छॾींदुसि। मां चवां थो डर मुंहिंजे नज़र न ॻिया, डर। वली थी वञा मां त वली थी वञा पई। मुंहिंजे क़िस्मत में त धिका आहे था मां लिखियल आहिनि, पर हाणे रब जी देग तती अथव। हाणे तव्हांजो वक़्तु अची वियो आहे मातम करण जो वक़्तु अची वियो अथव। मां चवां थो उथ, निकुर मुंहिंजे घर मां, डर। बता जी हल हल चली